अच्छे लगत ते, अब तुम्हें का हो गओ है? अब जाने वो सही, वैसे हम काए खराब लगन लगे? नहीं, खराब तो नहीं लग रहे, लेकिन पहले में और अब में तुम्हें बहुत अंतर है। पहला हम गोविंदा घाईं लगत ते, अभी अमिताभ बच्चन घाईं लगन लगे। अरे यार, बात बा नहीं है, ठीक है? हैं? अमिताभ का, अमिताभ से भी ज्यादा अच्छे लगत हो। सही में अच्छे लगन लगे। जेको तुम्हारी कल्पना करे ना, तो ऊकी जिंदगी बीत जे पूरी, तो नहीं कर पे। इसे कह रहे काय? कि मैं तो गेंदा के सो फूल। अगर तुम गेंदा को फूल हो, तो हम केरन की घार हैं। सुनो काय? ई के अलावा कछु और नहीं है उसका, और कछु तुम गेंदा को फूल या। काय? तुम गेंदा को फूल या। काय? हम केरन की घार है। लेकिन सुनो काय? कि मैं तो गेंदा के सो फूल और राजा काय पर तुम करिया। कि मैं तो गेंदा के सो फूल, राजा काय पर तुम करिया। ए। हाँ राजा। करिया, करिया नहीं करियो। काय परे तुम करिया राजा, काय परे तुम करिया, काय परे तुम करिया राजा, काय परे तुम करिया। तो मैं तो, ए मैं तो, ओ मैं तो, ए मैं तो गेंदा के सो फूल, राजा काय परे तुम करिया। और 101 रुपए का पुरस्कार यादव होटल इनकी ओर से आया है, बहुत बहुत धन्यवाद। हम जा कह रहे, अगर हम करिया पर गए तो? तो अभी सुनो। बताओ। के गोरी काय रही है भूल। अरे भूल नहीं रहे, हमें तुम्हें लाने देख के दया आ रही कि तुम पहले कैसे थे, अब काय हो गए ऐसे। के गोरी काय रही तैं भूल, के मोखों तें ने कर दओ करिया। और हमें तो आज ही पतो चलो के तुम्हारी के शोषण में सूख रहे हम। सही बताइयो। तुम्हारी के माया हो गए करिया। देखो, इतने आदमी में झूठी नहीं बोली को, ठीक है? हम कौल कर दें। हैं? के गोरी काय रही तैं भूल, मोखों तें ने कर दओ करिया। गोरी काय रही तैं भूल, मोखा तें ने कर दओ करिया। राजा! हाँ। का हो रहा हो तुम्हारे संग? 50 रुपए का पुरस्कार सीताराम कुशवाहा जी, हनुमान खिड़क, बहुत बहुत धन्यवाद। जैसे ही बीत रहे दिन महीना, ओ मोरे राजा। कह रही, अरे जैसे ही बीत रहे दिन महीना, तुम जामुन सी पक रहे राजा, तुम जामुन सी पक रहे बलमू, तुम जामुन सी पक रहे। और ये 101 रुपए का पुरस्कार उमेश कुशवाहा ठेकेदार नीमखेड़ा और कमलेश कुशवाहा जी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। 200 रुपए का पुरस्कार सम्माननीय हीरालाल पाल, ग्राम गैराव, इनकी ओर से 200 रुपए का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। काय? जैसे ही बीत रहे दिन महीना, ओ मोरे राजा, जैसे ही बीत रहे दिन महीना, तुम जामुन सी पक रहे राजा, तुम जामुन सी पक रहे। ऐसी गोरी काय के रही, हमनों कया लटक रहे। लटक में सारी बात नहीं है, लेकिन सुनो तो काय? जामुन कितने देखत में मोय लगत शर्म सी हो। अरे देखत में मोय लगत शर्म सी, सो पड़ाकी नाईं चमक रहे। पड़ाकी नाईं चमक रहे। देखत में मोय लगत शर्म सी, पड़ाकी नाईं चमक रहे। राजा, हाँ। सो कीने लई सुंदरता रूप। ए राजा, के कीने लई सुंदरता रूल। राजा काय परे तुम करिया। हम ईसे करिया पर गए, बताएं का? बताओ। अरे जब गोरी तुम काम की काती, हम तो तुरत खड़े रत। काम में नहीं आदमी करिया होत। हाओ। जे दुनिया के चाहे घाम होए, चाहे दुपाई कैसऊ होए, जितनी दार कती काम की भैया तुरत खड़े रत। आप औरों के लाने का बताएं, पूरी आई मूंगफली ठाड़ी है, कम से कम एक महीना से लगे कि जाओ हाँ रे जाओ, घर में परे परे करिया हो रहे। अरे जितनी दार कती काम की हम तो तुरत खड़े रत। भुनसारे से दिन बूड़े नो भैया हम तो टंगे रत। आम पे नहीं चढ़े रत। आम पे? आम पे चढ़े रत न कन्या गिरावे। बिल्कुल हर महीना है आम फर रहे, नहीं? 7 बजे से भैया हम तो आम पे केवल चढ़े रत। ओते से देत लकड़िया रूल, ओते से देत लकड़िया रूल, गोरी ईसे पर गए करिया, गोरी काए रही ते भूल, मोखो यही कर दो करिया। लेकिन राजा, हाँ। अब तुम्हें देख के ऐसे लगन लगो है। हाँ। काय? काय? अब ना, अब ना, अब ना, अब ना, अब ना, अब ना, अब ना। तुम्हें लाने देख के काय? काय? अब ना तनकऊ मोय पोसावे, अब ना तनकऊ मोय पोसावे, मिले नहीं मन बसिया, राजा मिले नहीं मन बसिया, सैया मिले नहीं मन बसिया। अब न तनकऊ मोय पोसारे, राजा मिले नहीं मन बसिया। ओ साजो बलमा तुम्हें न पुसारो, तुम्हें चाने। आ गए, आ गए, आ गए, आ गए बताई। जो नहीं चाहते हम वही करो तुमने। आ गए। का करो? भज्जा ने कछु कही, कही कछु, कही तो नहीं है। अबे हमने शब्द निकालो अपने मुंह से। कही किते है? बहुत अच्छे। अबे कछु कही नहीं है। अरे अब न तनको मोय पुसारे ओ मोरे राजा, अब न तनको मोय पुसारे, मिले नहीं मन बस गया। और कोर्ट मैरिज करवा के जा रही हो। अरे कोर्ट मैरिज करवा के जा रही, सो बलम राख के रसिया। रसिया। आओ। ओ भाई, क्या का बताइए, ऐसी लुगाई नहीं मिलबे को को। अरे कोर्ट मैरिज करवा के जा रही हो। कोर्ट मैरिज करवा के जा रही, बलम राख के रसिया। ओ राजा, हाँ। के जा रही दिल्ली के बैतूल। हैं? बैतूल में लोग नहीं मिलत। बैतूल में लोग। जे हो दिल्ली के बैतूल। और राजा काय परे तुम करिया। हम इनसे ब्याह करके दिन रात बिकट रोते हैं। काय? हमारे संग भाई कल जय सिंह राजा ब्याह करा लो, तुम्हें ओन्ना नहीं धोनी आ, जय हो रहे धो दे। सो हम इनसे ब्याह करके दिन रात बिकट रोते हैं। जब ब्याह नहीं भओ तो पहला पैंट धोते और शर्ट धोते, अब साया भी धोते हैं हो। काय का दिक्कत की बात है, लुगाई 30 दिना धोती हैं, ठीक है, एक दिन लोग धो दे सो कौन कमजोरिया भए जा रहे हैं। ऐसी जनी नहीं मिलबे भैया। तुम कोनो दीन के नहीं हो, यही जोगिया हो। सही क्या कह रहे हैं? काय के बलमा, तुम बलमा हो मेरे खाली नाम के। हाँ, क्या बात है? ओ राजा, तुम राजा हो मेरे खाली नाम के। तुम्हीं क्या मर जाऊं, मैं मर जाऊं, मर जाऊं। तुम्हीं क्या मर जाऊं, मैं मर जाऊं, पर तुम किस काम के? अरे अंगड़ाई आले मौसम ने घोड़ा, और ऐसे में कर लेते प्यार थोड़ा। 50 रुपए का पुरस्कार शंकर सिंह परिहार जी की ओर से प्रदान है, बहुत बहुत धन्यवाद। हो अंगड़ाई आले मौसम ने घोड़ा, ऐसे में कर लेते प्यार थोड़ा। तुमने मेरे दिल को ऐसे तोड़ा, किसी ने। किसी ने जैसे टुकड़े कर डाले शीशे के जाम के। तो बलमा, तुम बलमा हो मेरे खाली नाम के। तुम्हीं क्या मर जाऊं, मैं मर जाऊं, मर जाऊं। तुम्हीं क्या मर जाऊं, मैं मर जाऊं, पर तुम किस काम के? तोबा ए तोबा तेरी कमसिन जवानी। क्या बात है? तोबा ए तोबा तेरी कमसिन जवानी, बन जाए ना कोई कहानी, बन जाए ना कोई कहानी। सरका, ओ सरका, ए सरका जरा सा जो पल्लू, अरे सरका जरा सा जो पल्लू, दिल सबके जय राम जी की बोल जाएंगे। कौआ कोल कोल खाएंगे। तोबा ए तोबा तेरी कमसिन जवानी, बन जाए ना कोई कहानी। तोबा ए तोबा तेरी कमसिन जवानी, बन जाए ना कोई कहानी। सरका, ओहो सरका, अरे सरका जरा सा जो पल्लू, दिल सबके जय राम जी की बोल जाएंगे, ईमान डोल जाएंगे। काय? हाँ। के गोरी काय रई तें भूल। बात बेई चले। हाँ। के गोरी काय रई तें भूल, मोखों तेईं कर दओ करिया। हमने नहीं करो भाई, ठीक है? हाँ? केऊ बेर तो रोकी हमने, तुम हमसे नहीं झगड़ो। आत्मा से बताओ, हम कबहूँ तुमसे लड़े हैं? केऊ दार लड़ी तो? कबे लड़े बताओ? केऊ दार? कबे? भाई साहब, रात के 12 बजे जे लड़ पड़ा। हाँ? अरे केऊ बेर तो रोकी हमने, तुम हमसे नहीं झगड़ो। ओ तोरे चक्कर में घुर गओ है, अरे तोरे चक्कर में घुर गओ है गोरी मोरो। का? तुम्हारे चक्कर में घुर गए हम। का दांत घुर गए तुम्हारे का? तोरे चक्कर में घुर गओ है गोरी शरीर जो तगड़ो। कबे या तुम तगड़े हते? आओ। आओ, भेजा। तमई ने बिल्कुल पूरा कर दओ। बिल्कुल कथरिया डोरा घाईं तो हते ते। जा कहो। तोरे चक्कर में घुर गओ है मोरो शरीर जो तगड़ो। सो गोरी गई आँखन में झूल, गोरी गई आँखन में झूल, मोखा तेईं कर दओ करिया। गोरी काय रई तें भूल, मोखा तेईं कर दओ करिया। गोरी काय रई तें भूल, मोखा तेईं कर दओ करिया। हमने नोई करो है, ठीक है? जी के चक्कर में भए हो, सो तुम खुद जानत काय? जो 50 रुपए का अभी पुरस्कार आया था सम्माननीय शंकर परिहार जी, उन्होंने जो हमारे साथ ढोलक वादन कर रहे हैं बड़े भाई कोमल कुशवाहा जी के लिए प्रदान किए हैं। बहुत बहुत धन्यवाद। हम के और 101 रुपए का पुरस्कार श्री रामराजा बाल केयर पुट्टी भाई, जिसके प्रोपराइटर मनीष कुशवाहा जी हैं, इनके द्वारा इसी गीत पर प्रसन्न होकर 101 रुपए का पुरस्कार देते हैं। और साथ ही हमारे आनंद भैया, जो कि महक देवी जी के पीए हैं, उनको भी बहुत बहुत धन्यवाद। लीजिए, चलते हैं पुनः जयसिंह राजा की ओर। इतनो कमा रहे, इतनो कमा रहे, लेकिन आज तक कुछ नहीं दिखा रहो है घर में। काय? काय? पूरी कमाई राजा, राजा मोरे राजा। काय? पूरी कमाई राजा, सौत पे लौटा। ऊ की तो बात ही अलग है। अरे, बात ही अलग है। ऊ की चल चाली करियो। काय? अरे। अच्छा, जितना हमें बिद जाने ना, अरे, सुना हमसे बन्ने काम। अरे किते दाएं, अरे किते चावरन को धोन, ओ किते बा हीरोन। कौन से कह रहे, कौन से कह रहे? तुमसे नहीं कह रहे। किते चावरन को धोन, ओ किते जा हीरोन। पूरी कमाई राजा सौत पे लुटा रहे, पूरी कमाई राजा सौत पे लुटा रहे। 9-10 कमा रहे राजा, और राजा मोरे राजा, 9-10 कमा रहे राजा, 13 उठा रहे। पूरी कमाई राजा, सौत अरे ऊनो हम जावें तो आदर से लेत हैं। अगर हम पहुंच जाएं तो कहत होए भाई बिराजो। अरे ऊनो हम जावें तो आदर से लेत हैं, और कछु हम मंगावें तो तुरतई दे देत हैं। तुम नहीं दे, तुमसे रोटी की कहो, पाधरी उठा लो, चाय की कहो, पने हाथ बना लो। तुमने व्यवहार नहीं बनाओ ना। यही से तो हम ऊनो जा रहे हैं। हाँ, कछु हम मंगावें सो तुरतई बा देत है, कछु हम मंगावें सो तुरतई बा देत है। काय? काय? आज तक हमारे लाने तुमने कछु नहीं लाओ जे। कैसे नहीं लवाओ? कब्बो नहीं लवाओ है। हमने तुम्हारे लाने क्रीम लवाई, पाउडर लवाओ, काय को राजा, कंघा लवाओ, तख्ता लवाओ, बा लिपटिस रहन दो, रहन दो, थक जाओ, ठीक है? बा लिपटिस लवाई थी। वो कल के लाने हो जाए, ठीक है? ज्यादा थक जाओ, लेकिन सुनो, काय? हाँ। जोरा पहर रही नकटो, खूब मने मने के। वाह। वाह, पहर रही। आओ, और हमारे लाने? हाँ। आज मैं एक दुपट्टा नहीं लवाओ हुई है। जोरा पहर रही नकटो, खूब मने मने के, पैकट के पैकट ले रहे, ऊखां रिबन के। पैकेट ले ले रिबन के। रिबन के हम कह रहे कि हमारे आगे ठेके भरत को वो तो रिबन को पैकेट नहीं तो। वो रिबन को नहीं तो। हाँ तो कुरकुरे को तो। हैं? पैकेट के पैकेट ले रहे, ऊखां रिबन के। पैकेट के पैकेट ले रहे, ऊखां रिबन के। ये जोरा पहर रही नकटो, खूब मने मने के, पैकेट के पैकेट ले रहे, ऊखां रिबन के, ऊखां रिबन के जी, ऊखां रिबन के। और जितना हमें पतो पड़ जात। हाँ। काय? और 50 रुपए का पुरस्कार छोटू दादा हीरापुर बेवफा सॉन्ग, बहुत बहुत धन्यवाद। अरे मोये पतो पर गओ राजा, मोये पतो पर गओ। काय? मोये पतो पर गओ सो नहीं सुटपुटा रहे। कल लगत अगर खुद की घरबाई के लाने कोनो दूसरी जनी के बारे में पतो पर जावे, आकम घरबाई पूछ धरवे के काय किते गए थे मुँह मारवे। किते गए थे? ओते पार्टी हो रही थी, सो ओते रात भर जगत रहे। पार्टी यही मेरा तुम फालतू की शक या करती। वो तो हमें पतो है, काय? हाँ। अरे मोये पतो पर गओ राजा, मोये पतो पर गओ। हाँ, मोये पतो पर गओ सो नहीं सुटपुटा। काय? पूरी कमाई राजा, पूरी कमाई राजा, सौते पे। क्या कह रहे? क्या कह रहे? अरे बासी दार कबनो खावे, अरे बासी दार कबनो खावे, छोड़ नमकीन को। जा कहो के बा मिल रही है, कबहूँ दिना बा तक नहीं मिल लिया। अच्छा। नमकीन के चक्कर में, हाँ। तमने बताओ। हम कह रहे इतनो खाओ इनने तातो तातो मटर पनीर, के देखो फैलो फिर रहो सबरे में। हैं, और तनक और खात रहते सो दिखाने ने तो कछु दिनन में। हम जा कह रहे सुनो। घर की मुर्गी दाल बरोबर, घर की साइकिल कार बरोबर, घर को मंदिर सार बरोबर, और घर की लुगाई बार बरोबर। सही बात है। सही है कह रहे? क्लियर बात है। भगवान। बासी दार कबनो खावे, छोड़ नमकीन को। अरे मोरी सोई इच्छा होवे, खावे चाउमीन को। सरका लो खूब। होत भैया, इच्छा का नहीं होत कि चाउमीन मिल जाए। अब इते घरे आ, और जाने की दार, एक दार, दो दार, काय 20 दार, हैं? मोरी सोई इच्छा होवे, खावे चाउमीन खा। हम नहीं जानत थे कि तुम्हें ये सो करने। और जब हम न जात तो? हाँ, जो मोरी इच्छा होवे पूरी कर देत है। बा जोन सोत है, बा तुम्हारी सोत है, लेकिन हमारे लाने बहुत है। हाँ? अरे जो मोरी इच्छा होवे पूरी कर देत है, जोन हम मंगावे सो। राजा। हाँ। हम नहीं जानत थे कि तुम ऐसो करते न तो काय हम तुम्हारे संगे बीतते, काय? काय? ये सो करने तो राजा ब्याह ना कराउते। अरे ये सो करने तो तुम्हारे लाने तो ब्याह नहीं करवाउते, उतना ही नहीं कर देते। तो हमें क्या जरूरी हती ब्याह की? हैं? ब्याह नहीं हो तो अपने हाथन से रोटी बनाउते। और तुम्हें तो वो आदत है ना, तुम तो बहुत पहले से आदत है तुम्हें रोटी बनावे की। हाँ, आशीष यादव ठेकेदार हीरापुर, 50 रुपया, बेवफा सॉन्ग। क्यों बता रही हो ढोंग? तुम्हें आदत है ना, तुम तो शुरू से तुमने तो। हमें तो आदत है, अपन को तो आदत रहत भैया हाथन से रोटी बनावे की। केऊ जनन के तो हाथन पे उलछर गओ, बेलना बेलत बेलत रोटी। ये सो करने तो राजा ब्याह ना कराउते, ब्याह ना कराउते राजा, ब्याह ना कराउते। ये सो करने तो राजा ब्याह ना कराउते, ब्याह ना कराउते राजा, ब्याह ना कराउते। ये सो करने तो राजा ब्याह ना कराउते, बारी उमरिया में दाग ना लगाउते। अरे राज ऐसी जवानी में, राज ऐसी जवानी में। क्या समझ रहे? राज ऐसी जवानी में भजन छुटा रहे, काय? कमाई राजा सौत पे लुटा रहे। पूरी कमाई राजा सौत पे लुटा रहे।